कुँड़ुख़ समाज ता आलर भारत देश गही तमाम राजी नू रअनर। ओ लग्गी। जोहार गे। हाँ, एकसते बआ लगदय नीन? एन शंकरगढ़, ईद हके बलरामपुर जिला ही ओन्टा पंचायत बओत बा, छत्तीसगढ़ ती। बलरामपुर गुस्ते बआ लगदय? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, तो निंग्है एक परिचय तेंगा, नामे गुट्ठी एन्दरा रई और एन्देर नन्दय? एंग्है नामे हके राजेंद्र बेक, हाँ, एन हेडमास्टर हकदन बा, प्रधान पाठक बअना चाहिए, प्राइमरी ता, प्राथमिक शाला पेंडाडीह करके रई, शंकरगढ़ ब्लॉक नू। हाँ। अच्छा, मतलब कि नीन प्राइमरी स्कूल नू हेडमास्टर रअदय? हो। अच्छा, अच्छा। तो नी असन पद्दा नू मनी का शहर नू मनी, बलरामपुर नू? तो बलरामपुर ती ढेर गेच्छा मनी, शहर नू मा मनी, पद्दा खेप नू मनी बओत बा। तो असन इन्दा झन रअदर नी, मास्टर मिस्ट्रेस एम झन रअदर? मास्टर नू एम दुइये झन रअदम, एन दरा और ओन्टा सहायक गुरुजीस रअस बा। हाँ। अच्छा। सहायक शिक्षक। तो असन निम्है स्कूल नू एन्दा क्लास गुट्ठी असन नीम बचदर, टूड़दर, बचदर? असन 1 ती 5 क्लास गुट्ठी रई बओत बा। अच्छा, तो असन नीम स्कूल नू कुँड़ुख़ हूँ पढ़ाबअदर? असन गन्ती कुँड़ुख़ गा मा पढ़ाबअदम, पहें पाठ्यक्रम नू रई बा, हिंदी भाषा ता हन्नी नू। हाँ, तो एन गा पढ़ाबओन चाहे मा भी पढ़ाबओन, एन गा तनी मनी अख़ओन हुदन के, लेकिन एम्है सन्नी गुरुजीस रअस आस गा अख़अम बल्लोस बा कुँड़ुख़ कत्था ही मधे हन्नी। आगे पाठ्यक्रम नू गा रई बा कुँड़ुख़ भाखा। हाँ, तो एन गा मेंजका रअदन कि पाठ्यक्रम नू प्राइमरी 3 क्लास गूटी की किताब नू चिच्चका रई। और कुँड़ुख़ की 3, 4, 5 तक जब, हाँ। हाँ, तो आ तो पाठ्यक्रम नू रई, तो अदिन गा निमा गे पढ़ाबअना चाहिए होले। पढ़ाबअना के चाहिए, तो नन्ना भाखा मधे ख़द्दर गा ओंगम पोल्लोर बा। नाम अपन भाखा मधे त गा धरआ पोल्लोत बा, एन्देर की अदी कुछ हन्नी थोड़ा सा फरक मनी की बओत बा, अड्डा अड्डा जाइन त। तो असन गा नीन रअदय असन कुँड़ुख़ ख़द्दर ती मला बरनर होते बग्गे? ओन्टा दू झन कला रअनर कुँड़ुख़ ख़द्दर। अच्छा, ओन्टा दू झन कला रअनर। बाकिर, हाँ। बाकिर जम्मा रे एंग्है दर संख्या रई 34, आमे से नू दुई झन कला ख़द्दर रअनर। कुँड़ुख़ ख़द्दर। होले गा ती, होले गा दू झन आरिन ने एकासे पढ़ाबओय बा। हो, अदिन गे बतिया। अवंदा हूँ एन पढ़ाबअने, पढ़ाबअने, एन्देर विषयन पढ़ाबअतरोन तेकर अदिन कस कढ़ा पढ़ाबअने, पढ़ाबअने, आ ख़द्दस हेद्दे बओन, इदिन एन्दरा बअनर हो तेंगा तो हो बओन। आसिन, आ ख़द्दस अख़अम बल्लोस बा। अच्छा, तेकर बओन कि इसको उराँव में, कुँड़ुख़ में ऐसा बोला जाता है। अच्छा, अच्छा, तो ठीक रई, अक्कु कोर्स नू रई, लेकिन दुई झन ख़द्दारिन गा एकासे पढ़ाबओय। काहे कि अलग से दो झनारिन पढ़ाबअना गा मुश्किल कत्था हिके। तो निंग्है बलरामपुर अतगा झारखंड की बॉर्डर हिके बा, झारखंड की, तो असन नम्है कुँड़ुख़र ख़द्दर गा और पद्दा गुट्ठी, कुँड़ुख़ पद्दा गुट्ठी गे बहुत रई हाँ। बलरामपुर साइड नू रअनर हूँ और कुछ कुछ आलर इन्ना गिन्ना छुटपुट छुटपुट मने इजगो जैसे कुसमी मंजा सा, जशपुर मंजा, ई साइड नू गुट गुट पद्दा नू, ओन्टे ओन्टे पद्दा नू ऐसा हूँ रई कि मने कुँड़ुख़र, कुँड़ुख़र एकला पद्दा बअना चाहिए। लेकिन ई मधे अजगो मा ख़क्खरई बओत बा बलरामपुर साइड तरा, का रामानुजगंज तरा। अजगो छिटपुट, छिटपुट ओन्टा दू ठू, ओन्टा दू ठू रअनर आ हिसाब ती अजगो ता आलर कालर की अपन भखन तम्है मझिन हूँ कछनखरआ पोल्लनर गुट्ठी बओत बा। तो नीन गे अजगो ता एन्दरा बओत, एन्देर भोजपुरी टाइप ती। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अन्ती अजगो बाचा गढ़वा गुट्ठी अजगो रूट रई मला, गढ़वा तरता जो गढ़वा गही भोजपुरी एरिया हिके। तो अदी गे असर रई असन। हाँ, अजगो भोजपुरी एरिया। हाँ। हाँ, तो निंग्है पद्दा, निंग्है जे असन स्कूल गुट्ठी रई, असन जे नीन रअदय, असन कुँड़ुख़र गुट्ठी बेसिम रअनर, खूब संख्या नू रअनर? एंग्है स्कूल पद्दा नू गा मलिकर, लेकिन बगल नू ओन्टा बेलसर करके पद्दा रई, असन हूँ बहुत ज्यादा संख्या रई बअना चाहिए ना कुँड़ुख़र ही, है ना? हाँ, हाँ। और इसके बाद नू और हूँ इन्ने गिन्ने कएका पद्दा नू रअनर गुट्ठी, कुँड़ुख़र गुट्ठी, जे है कि बेलसर ता नू बग्गे घने रअनर, इसन बचवार नू हूँ बहुत ज्यादा रअनर बा। बचवार शंकरगढ़ नू हूँ, और इजगो अन्ने करीब करीब इजगो ता पद्दा नू जमा पद्दा नू कुछ कुछ रअनर बा, मानपुर मंजा, इसन सरिमा मंजा, और अगल बगल और हूँ रअनर बा, अइय्या कहाँ कुँड़ुख़र ही बेल्ट ती बअना चाहिए। ओ, होले गा, एकदम, ओन्तर कौन किसिम गे असन नम्है आलर गही गान का जमघट बहुत रई बा, तो आ लेखेम असन नम्है कुँड़ुख़र रई। आ लेखेम असन नम्है कुँड़ुख़र उज्जनर बिज्जनर, तो नम्है जैसे जनसंख्या रई, आ हिसाब ती नम्है कुँड़ुख़र गही उज्जना एकना और प्रभाव नम्है भाषा संस्कृति गुट्ठी एथरना चाहिए असन। असन मनी गुट्ठी बा अन्ने गुट्ठी, कार्यक्रम गुट्ठी, करमा मंजा, और भी विशेषकर ई करमा दिकिन पहला हन्नी मनी बहुत बा। ऐसे गा नम्है हन्नी भखा नू का नम्है संस्कृति नू हर महीना अलग-अलग हन्नी मनी बहुत बा। नाच गान मनी, नाच गान डंडी। डंडी गुट्ठी मनी। हाँ। तो निम्है असन जे नीन रअदय बलरामपुर एरिया नू, तो एन्ने 12 मास गही नलनर बेचनर असन? इसन गा कम्मीम नलनर बेचनर हुतरा, यहाँ कुसमी पद्दा और ओन्टा रई बा असन, यहाँ मूली पद्दा हके। आ सोझे नू गा 12 महीना मात्रा नलनर तोकनर पाड़नर बेचनर बहुत बा। और अलग-अलग प्रकार ती। ई मला कि बस करमा निकिम सरे 12 महीना पाड़ना बेचना अन्ने मल्ला बा। हाँ। ओ, अच्छा। कुसमी नू गन्ती कुँड़ुख़ क्षेत्र हिके और असन हूँ नम्है कुँड़ुख़र बहुत रअनर असन। हाँ, असन बहुत रअनर, हाँ। कुसमी बआ, का असन अस्ता मनोरा बआ, सन्ना बआ। हाँ, इबड़ा कुँड़ुख़ बेल्ट दिम बअना चाहिए बहुत बा। हाँ, हाँ, हाँ। तो नम्है कुँड़ुख़र असन ओन जुट मनर की रअनर असन, एकना उज्जना। जमा मतलब सामूहिक बढ़िया हन्नी मन्नर बा, ओक्कनर इलनर। ओ, अच्छा, असन मतलब कि इन्द्रिम दुख नू, दंद नू, सुख नू, आलर सहभागी मन्नर कने, इन्द्रिम भी चीज नू। मन्नर ना, मन्नर भाई, विशेषकर भाई बेंजा काजी मंजा होले हूँ जमर एकजुट मन्नर की सामूहिक रूप ते बढ़िया ओक्कनर इलनर और बढ़िया से ओन्नर मोखनर, फिर बिदाई सिदाई मनी होले बिदाई खिदाई नन्नर गुट्ठी गुट्ठी बा बेंजा काजी मना है ख़ोख़ा। हाँ। फिर जाके इन्द्रिम परब त्योहार मंजा होले हूँ भाई संगे मिले जुले ओक्कनर इलनर और बढ़िया से अदी ही, हाँ, कार्यक्रम दिन पूर्ण रूप, हाँ, शुरू ती आखिरी गुटी पूरा नन्नर बहुत बा। हाँ, मने एका बेंजा एड़पा नू। मंजा होले हूँ। हाँ। हाँ, तो एका बेंजा एड़पा नू, इन्द्रिम मनी होले होरमर एड़पा ता, पद्दन ता बेंजा बअर की एन्ने भावना ती होरमर असन कादर और मदद नन्दर बेंजा एड़पा गही। हाँ, जमा जुटुरनर, हाँ। रसम रिवाज गही एन्ने गुट्ठी, जो भी असन कार्यक्रम मनी अइय्या नीम होरमर मदद नन्दर, सपोर्ट नन्दर बा।